Sha Shillong la rah noh ïa u Raj Kushwaha mynta ka sngi ban tian bishar lem bad ki lai ngut kiba don kti kynthup ïa ka Sunam kaba kham ha khlieh duh kaba la plan ïa baroh ka kam. Ha kane ka khubor la kham ban bniah bha ïa u Raj Kushwaha ha kaba wat haba la paw pynryngkew ïa ki kam sniew ki jong u haduh ba la rah noh da ki pulit, haba phai pat sha ka kmie ka jong u ka la jubab ha khmat ka kamera kaba la ïoh ban ïakren lem bad ka lad pathai khubor ka ANI. Ka la sait khuid sait hok beit ba u khun jong ka u khlem leh satia ïa kane ka kam sniew, u dang long tang u khynnah rit uba dang tang 20 snem ka rta. Ka la ong ruh ba mar syn ïoh ïa kane ka khubor ka la sngewsih jur ba wat tang ka um ban dih ruh mynta la lai sngi kam shym la dih shuh. Ka la ong shuh shuh ruh ba baroh shi ïing lem bad ki para kynthei ki jong u ki la ïalyngngoh ngaiñ bad sah umdum halor kane ka jingjia. Ka la ong shuh shuh ruh ba u dei tang u khun ba marwei jong ka na ka liang u shynrang bad u ju don beit ha syndah jong ka bad u don ruh ka jingkitkhlieh barabor ïa ka ïing ka sem. Bad kane ka jingjia ka la dei tang ka jingpynbud nam thok ïa u, u dei tang u khynnah uba 20 snem ka rta bad ka la ong shuh shuh ba ka pyrthei aïu kane. Ka la ong ruh ba ka la kyrpad ïa ka sorkar bad ka la duwai ruh ha U Blei ba un pynshisha ïa kane ka kam ba u khun jong ka u khlem leh pop ei ei. Kane ka kmie jong u Raj Kushwaha ka la ïam bad ka la nguh arti arjat ïa u nongthoh khubor pynban bad ka la ïasaid khuid ïa la u jong u khun ba u khun jong ka u dei uba lui lui bad uba dang khynnah, um tip ïa ka bneng ka khyndew ha kaba ïadei bad kane ka kam. Channel बंद कर। मैं बोलती भैया मेरा बच्चा कभी ऐसा काम नहीं कर सकता, मेरा बच्चा कभी ऐसा काम नहीं कर सकता भैया, कभी ऐसा काम नहीं सकता। 20 साल की उसकी उम्र है भैया। जब से हम सुना, 3 दिन से हम पानी नहीं पिए, जब से मेरा बच्चा गया परसों के दिन से, ना मेरी बच्चियाँ ना मैं, मेरी बच्ची छोटी वाली गिर के बेहोश हो जाती है। हमारा वही जिम्मेदार है, वही हमारा सब कुछ था। हमारे पति शांत हो गए भैया। इकलौता बेटा। इकलौता बेटा था और मेरे कोई आगे पीछे नहीं भैया। तो आप उनकी माँ हैं, आप बता सकती हैं, सोनम से कोई बातचीत करते थे कभी वो फोन पे? भैया कोई ना, काम करता तो सोनम के भाई के यहाँ काम करता तो वो भी वही फैक्ट्री में वो भी काम करती थी। अब काम कर रहे में आप भी तो बात करोगे, कोई बात करेगा तो तुम भी बात करोगे। तो आपकी तरह झूठा फंसाया जा रहा है। झूठा फंसा दिया भैया मेरे बच्चे को। 20 साल के बच्चे से कहाँ कार करता है? वो ऐसा बच्चा है भैया, जैसे सब्जी कोई बेचता ना और उसके पैर में जूता चप्पल ना हो और देख लेता तो अपने चप्पल जूता उतार के दे देता था। नंगे पैर आता था, मैं खूब चिल्लाती थी, मैं बोलती थी मैं खाना नहीं दूंगी तेरे को, चप्पल ला के नहीं दूंगी, मेरे पास नहीं, कहाँ से लाऊं? फिर भी दे के आ जाता था। आप क्या मांग करेंगी सरकार से? मैं सरकार से यही प्रार्थना करती हूँ, मेरे बच्चे को भगवान बेकसूर साबित कर दे। मेरे बच्चे ऐसा नहीं कर सकते भैया, नहीं हम मर जाएंगे, हम तीनों माँ बेटी जहर खा के मर जाएंगे, नहीं जी किसके सहारे? हाय वो भाई, हाय वो। न्याय मिलेगा, भरोसा रखिए, आप तो न्याय मिलेगा उसे। बेकसूर कभी ऐसा नहीं कर सकते। तो बाकी तीन लड़कों की बात आ रही है, वो कौन है? मैं एक विक्की को जानती हूँ। विक्की, आकाश और ये वो विक्की को भी जानती हूँ भैया, वो भी राखी बांधती है, मेरी बहनें बेटी है, उनको राखी बांधती है। वो भी मेरे को मम्मी बोलता है, मेरे बच्चे भी उसके बच्चे को मम्मी बोलते हैं। ये बताइए, विक्की और आकाश, इनको आकाश नहीं जानती। ये लोग गए थे शिलोंग? नहीं भैया, कहीं नहीं गए। आपका बेटा नहीं गया? अरे गोविंद भैया से बात पूछो, रोज ड्यूटी जा। आप गाजीपुर, भैया, फिर से मैं जान में निकल